उप मुख्यमंत्री अरुण साव ह नगर पंचायत के कामकाज के करिन समीक्षा, टैक्स वसूली अउ विकास कार्य के प्रगति के लीन जानकारी। उप मुख्यमंत्री और नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव के अध्यक्षता में आज नगर पंचायत इकाई के समीक्षा बैठक होइस। एमे वरिष्ठ विभागीय अधिकारी मन के संगे संग नगर पंचायत के मुख्य नगर पालिका अधिकारी मन भी मौजूद रहिन हे। उप मुख्यमंत्री ह विभागीय योजना के समीक्षा करिन, संगे संग जउन योजना ला निर्धारित समय सीमा के भीतर लागू करना हे, ओकरो बारे में अधिकारी मन से जानकारी प्राप्त करिन। उप मुख्यमंत्री ह नगरीय क्षेत्र में टैक्स के संकलन और विकास कार्य के प्रगति के बारे में भी अधिकारी मन से चर्चा करिन। ए मौका में नगरीय प्रशासन विभाग के सचिव डॉक्टर बसव राजू और संचालक कुंदन कुमार भी समीक्षा बैठक में मौजूद रहिन हे। संगे संग नगर पंचायत क्षेत्र के अधिकारी मन ला अपन क्षेत्र में चलने वाला कामकाज के बारे में भी विस्तार से जानकारी दे बर निर्देश जारी करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।